धमाकेदार प्रस्तुति। डीजे संदीप राजनिकी तमकुरी राज कुशीनगर। लाइल बजहिया से नई हर से डोली लागल बा पाता भतार बेटे चोली। लाइल बजहिया से नई हर से डोली लागल बा पाता भतार बेटे चोली। साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछेला है में से कौन बोली। डीजे संदीप राजनिकी तमकुरी राज कुशीनगर। कोहेला के चोली हर एक माल 10 के, कोहेला के चोली हर एक माल 10 के। पेन्हाला पचो बना के दाबे बड़ी कस के। किने ले लईकी तो बोले मीठी बोली लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछेला है में से कौन बोली। डीजे संदीप राजनिकी तमकुरी राज कुशीनगर। अगुआ विकास देले बाटे हमके दर, अगुआ विकास देले बाटे हमके दर। बोली बिहारी जैसन खोजले ना मोर। असो उदय पप्पू करे लेठी थोली लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछेला है में से कौन बोली। लाइल बजहिया से नई हर से डोली लागल बा पाता भतार बेचे चोली। लाइल बजहिया से नई हर से डोली लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछेला है में से कौन। मिक्सिंग के लिए संपर्क करें। मोबाइल नंबर 95 010 51 335।